लेकिन देश के सुरक्षा करे खातिर बॉर्डर पर से फोन आ गए। हाँ जी पत्नी से कहले कि देखो अब हम जात हनी। हर पत्नी के इच्छा होला कि आई बड़े अपना दिन पर तो कुछ दिन घरे रही तो बाकी से करिले निहोरा कह तरीका अब रखी हो अरे रखी हो सजवले मैया असे नूरा हो सिंधोरा अब तो महाराज जी बानी तो डरू लगेला एकरा के कान से सुनो त निमन ना लगे दिल से सुनो त निमन लगी कोनो गाना। अब ये गाना और मंच पर रही तो जम जाला खूब लोग कहले कि हां गोलू राजा तू तो हिला दे, लेकिन जगह भी हम सोच के चला कि ना जैसन में हो जैसन मंच वैसन काम करो। कहीं सुनावे के मिलेला तो कहीं दिखावे के मिलेला। आज सुनावे के मिलल बा तो दिल से सुनी सब है। बाकी एहू में एक जानी के पियावा परदेश जात रहले बहलिए में एगो भाव कहले भाई कैसे महाराज जी तनी मनी गलती हुई तो क्षमा करो, ऐसा कि भाव भी जरूरी बा। कैसे कहता है हां तनी को का कि पियावा जात बाड़ो पुलिस के बहलिए तो कुछ ले कुछ ले कुछ न चाहिए बचल जोगी रही मैया हमरो सुहाग हो अक्षरा में भारत माई के लगी नहीं दाग हो एगो जरूर कृपा करी नजर न लवे हो मुदैया भौजी बलमुआ के ओरा रखी हो अरे रखी हो सजवले मैया से नूरा हो सिंधोरा माता जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद आशीर्वाद के सदैव प्रतीक्षा बा।
अगर हमारा प्रोग्राम में माई बहन के हाथ आशीर्वाद मिल गई तो जानो जे निमन बा आई है जीवन में चाहिए बहन के ओर से आशीर्वाद। म्यूजिक बोलिया आदि शक्ति टीवीएस बलिया के तरफ से ससरी के रसरी बनहन जखमी बलम से लाली वाली बिंदिया चमके उनके अलम से रहस फुलाई गोलू राजा रखी हो जारिए के कोरा अरे रखी हो अब रखी हो सजबले मैया से नूरा हो सिंहोरा अरे रखी हो सजबले मैया से नूरा हो सिंहोरा ये प्रसाद भूकंप आइल। अच्छा महाराज जी जहाँ मैंने कुछ नहीं चलिए अब एगो छठ के गीत बा। सबसे पहले ये पवित्र धरती पे जितना भी लोग उपस्थित बानी जा हमार माता बहन दीदी भैया चाचा बाबा सबके मंच पे जितना लोग उपस्थित बानी जा वादक सबके दिल से प्रणाम बा गोड़ छू के गोड़ लागतनी। और आज हम आदरणीय बिमलेश भैया जी के माध्यम से आज हमके कुछ सुनावे के मौका मिला तो वहाँ के भी दिल से प्रणाम करतनी। समय तो ज्यादा हो गई बा तो समय के देखते हुए प्रोग्राम स्टार्ट करी जाए। और हमारा आदरणीय गोलू भैया जी बहुत सुंदर सुंदर भजन आप सबके सुने के मिलल, माता बहन आपके भी मिलल, यहाँ के भी गोड़ छू के गोड़ लागत नहीं तो आई